एक साल गुजरण बावजूद ज़िला इंतज़ामिया दादू जी इंतहाई लापरवाही सबब न्यू DHQ अस्पताल दादू खे न मुतबादिल रस्तो ॾिनो वियो ऐं नई वरी शाहजहान पार्क खां न्यू DHQ अस्पताल रोड ते स्टील लाइट्स जो को ख़ातिर ख़्वाह बंदोबस्त न करे सघी। दादू खां रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण। ज़िला इंतज़ामिया दादू पुलिस खातो दादू म्यूनिसिपल कमेटी दादू जी लापरवाहियुनि सबब गुज़िरियल 1 साल खां न्यू DHQ अस्पताल रोड ते न पुलिस पिकेट न स्टील लाइट्स ऐं न ई वरी को अस्पताल खे को मुतबादिल रस्तो ॾिनो वियो। वीडियो में ॾिसी सघो था त शाहजहान पार्क खां न्यू DHQ अस्पताल वेंदड़ रस्तो मुकमल ऊंदह ई ऊंदह नज़र अची रहियो आहे। न्यू DHQ अस्पताल ईंदड़ वेंदड़ मरीज़ ऐं आम अवाम पुलिस पिकेट न हुअण ऐं स्टील लाइट्स न हुअण सबब सख्त परेशानियुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। न्यू DHQ अस्पताल रोड ते न पुलिस गश्त न स्टील लाइट्स न हुअण सबब रात जी उंदाहीअ में अस्पताल ईंदड़ वेंदड़ मरीज़ खां हुलट जो सिलसिलो बि जारी आहे। शाहजहान पार्क खां न्यू DHQ अस्पताल वेंदड़ रोड ते स्टील लाइट्स न हुअण सबब मरीज़ ऐं आम अवाम खे हथियारनि जे ज़ोर ते रोके हुलट करे फरार थी वञनि था। अस्पताल वेंदड़ मरीज़ ऐं आम अवाम जूं दाहूं। दादू जे सियासी समाजी शेयरन सेशन जज दादू DC दादू SC दादू SSP दादू म्यूनिसिपल कमेटी दादू खां मुतालबो था करियूं त फौरी तौर न्यू DHQ अस्पताल ताईं स्टील लाइट्स लॻायूं वञनि ऐं पुलिस पिकेट समेत पुलिस गश्त खे बि वधायो वञे, जीअं अस्पताल ॾांहुं ईंदड़ वेंदड़ मरीज़ ऐं आम अवाम खे तहफ़ुज़ फराहम कयो वञे।